किसी समय के दिन बड़े तो किसी समय की रात। सज्जनों, जब इस बाबा के स्थान पर पहली बार, जब पहली बार इस बाबा के स्थान पर आए थे तो स्टेज वहां था। हाँ, और पहली बार में जो हमने आपको एक कार्यक्रम सुनाया था, वही कार्यक्रम आज आपको दोबारा सुनाते हैं। ये बात उस वक्त की है कि जब हमारे हिंदुस्तान में मोहम्मडन शासन था और उस समय दिल्ली के अंदर बादशाह अकबर राज किया करता था। बादशाह अकबर के यहाँ दो सेनापति थे। एक सेनापति जो था, वो बादशाह अकबर का सगा साळा था, जिसका नाम था शेर खान पठान। और दूसरा सेनापति हमारा हिंदू भाई था, राजस्थान का वासी था, जाति से राजपूत, गोत्र से हाड़ावंशी और बूंदीगढ़ का रहने वाला। पृथ्वी सिंह इतना सज्जन, सुशील, नेक इंसान था कि दरबार के सारे दरबारी हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई उससे बड़ा प्यार किया करते। लेकिन जो बराबर का सपेसलार सेनापति शेर खान था, उसके मन में इस बात की चिढ़ हो जाती है कि राज मुसलमानों का, बादशाह मेरा जीजा, और फिर भी इस एक हिंदू के बच्चे की बड़ाई होती है, मैं ये सहन नहीं कर सकता। तो मेरा अवसर लगेगा तो इस पृथ्वी सिंह को या तो खत्म करवाऊंगा और या इसे हमेशा हमेशा के लिए दरबार से निकलवाऊंगा। मौका आ गया। क्या कि उस पृथ्वी सिंह की शादी बचपन में कर रखी थी, मुकलावा बकाया था। जब उसकी महाराणी बुंदेलखंड के अंदर किरणमयी नाम की 17-18 साल की जवान हो जाती है, तो उस किरणमयी के माता पिता चिट्ठी लिख करके दिल्ली के दरबार में भेजते हैं कि पृथ्वी सिंह जी, हमारी कन्या युवा हो गई है और अब हम इसका गोणा करना चाहते हैं। सज्जनों, ये खुशी का संदेश, ये चिट्ठी पृथ्वी सिंह को दरबार में मिलती है, बड़ा खुश होता है। बादशाह के पास में छुट्टी लेने के लिए जाता है, बीच में शेर खान आता है और किस प्रकार अपना रोड़ा अटकाता है और उस पृथ्वी सिंह के साथ में कौन सी घटना घटाता है, यहीं से आपको ये कहानी आपकी सेवा में पेश करते हैं। और कहानी स्टार्ट करने से पहले आप सभी बच्चे, बूढ़े, नौजवान और ये माता, बहन, भाई सब मिलजुल करके एक प्यारी सी जयकार जरूर लगाइएगा। बोलिए बाबा केशवदास जी महाराज की, बोलिए श्री गौ माता की, बोल धर्म सांड की जय। भले आदमी, बोलो। एक बात बता। हाँ। अरे, इन हिंदुआं का चार वेद, छह शास्त्र, 16 सुमृति, 18 प्रमाण। जी। किसी भी जगह धर्म सांड का नाम नहीं मिलता। अरे, ये चार वेद, छह शास्त्र, 16 सुमृति, 18 पुराण, हाँ। उपनिषद, ये लिखोड़ा है धर्म सांड का। लिखोड़ा है धर्म सांड का। और के? न्यू बताओ, धर्म सांड के के काम कर दिया करे? अरे, धर्म सांड बिना न तो वा सवामणी बणे, न मेळो भरे, न प्याऊ लागे, न गौशाला बणे, न धर्मशाला बणे। अरे, न्यू बताओ, मिले कित? हाँ, या बात के। हाँ। ये देख ले, बैठे ये सब धर्म सांड सै। सारा धर्म सांड सै। इनके बिना तो सृष्टि को चालै ना। मतलब कहने का यूं है कि धर्म सांड किसको कहते हैं? भाई, धर्म करे वो ही धर्म सांड। धर्म करे वो ही धर्म सांड। बिल्कुल। तो फिर बाड़ियां बार के चक्कर काटण की क्या जरूरत थी? पहले कह देता सीधी बात। बिल्कुल, धर्म करे वो धर्म सांड। और बाकी बावली बूच। बाकी बावली बूच। ठीक है, सुनिए, बताते हैं आपको। और उससे पहले दो बार तो कम से कम मौका मिलता ही है, और कभी कभी भी दाणा पाणी हो जाए तो तीन चार बार भी हो जाए। बीच में भी मिल जाता है। बाकी दो बार तो इस बाबा के स्थान पर दर्शन होते हैं। क्या ये खुशी नहीं? बड़ी खुशी की बात है। और दूसरी खुशी मेरी पर्सनल खुशी है। अच्छा, वो नहीं बताओगे? वो खुशी ये है बादशाह सलामत, मेरा मुकलावा है। अच्छा। जी हाँ। अरे यार पृथ्वी सिंह। जी। आप हिंदू लोग औरत की बहुत खुशी मनाते हैं। बादशाह सलामत, औरत की खुशी हिंदू और क्या? सभी मनाते हैं। एक महीने पहले डीजे बजाना शुरू कर देते हो। क्या दिक्कत आती है? हैं? हाँ, औरत की खुशी हिंदू ही नहीं, सब मनाते हैं। अरे, हमारे तो चार चार, पांच पांच, छह छह बेगम होती है। हाँ। और कौन सी की खुशी मनाए? यही तो फर्क है आप में और हमारे अंदर। हाँ। बादशाह सलामत, औरत की खुशी ब्रह्मा, विष्णु, शिव जो सृष्टि के रचाने वाले हैं, उन्होंने भी मनाई है, बड़े बड़े ऋषियों ने मनाई है। अच्छा। हमारे इस देश के अंदर ऐसा कोई देवता नहीं, ऐसा कोई ऋषि नहीं जिसकी शादी नहीं हुई हो। हाँ, जिसने बताता हूँ आपको जोड़े के साथ, सुनिए। ए रे खुशखबरी का मन्नै पत्र पढ़्या। अच्छा। ओ खुशखबरी का मन्नै पत्र पढ़्या। मेरे दिल में इसी आनंदी छागी और बादशाह छुट्टी दे दे मुकलावे की चिट्ठी आगी। और खुशखबरी का पत्र पढ़्या, मेरे दिल में आनंदी छागी। बादशाह छुट्टी दे दे, मुकलावे की चिट्ठी आगी। हाँ। दिल में आनंदी छागी, बादशाह छुट्टी दे दे, मुकलावे की चिट्ठी आगी। ओ, ओ, आ। देखे घृत सामग्री बिना हवन नहीं, घृत सामग्री बिना हवन नहीं, और शुद्ध घृत नहीं गऊ बिना। लोगों, देह बिन जीवे दंड नहीं भोगे, या काया फीकी लहू बिना। ओ, देह बिन जीवे दंड ना भोगे, काया फीकी लहू बिना। और बणता कौन इंद्राणी पे करकोटक राजा नहू बिना। वो नारद बरगे भी फिरे भटकते रे विश्व मोवनी बहू बिना। ओ, नारद बरगे फिरे भटकते विश्व मोहनी बहू बिना। ऋषि दुर्वासा नै काम कंदला, ओ दुर्वासा नै काम कंदला, अरे भक्ति ते प्यारी लागी। ला बादशाह छुट्टी दे दे, मुकलावे की चिट्ठी आगी। खबरी का पत्र पढ़्या, मेरे दिल में आनंदी छागी। बादशाह छुट्टी दे दे, मुकलावे की चिट्ठी आगी। ला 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 ला। ओ हो हो। ओ हो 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 हो। ला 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 ला। और नंबर 2 के अंदर जिक्र करता हूं उन देवताओं का जिन्होंने औरत की खुशी मनाई है। सुनिए। और लक्ष्मी आए विष्णु जी के सुणी लक्ष्मी, और शिव शंकर के पार्वती, ब्रह्मा के ब्रह्माणी उमा, वशिष्ठ जी के अरुंधति। ब्रह्मा के ब्रह्माणी उमा, वशिष्ठ जी के अरुंधति। और चमन ऋषि के घरां सुकन्या, कामदेव के नार रति, और धुरंधर घात मिलते आए वो सती वीर नै पुरुष जति। ओ, धुरंधर घात मिलते आए सती वीर नै पुरुष जति। राम कृष्ण भगवान कहागे, वो राम कृष्ण भगवान कहागे, अरे उननै बीर नहीं त्यागी। ले बादशाह छुट्टी दे दे, मुकलावे की चिट्ठी आगी। खुशखबरी का पत्र पढ़्या, दिल में आनंदी छागी। बादशाह छुट्टी दे दे, गोणे की चिट्ठी आगी। ओ ला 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 ला। बहुत अच्छे उस्तादो। और इसी बीच ये 100 रुपये हमारे श्रीमान राम बाबू अपनी तरफ से 100 रुपये प्रदान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद। बादशाह सलामत। अब जिक्र करता हूं ऋषियों का। अच्छा। सुनिए। कह दे। ऋषि उद्दालक और चंद्रवती। अरे पृथ्वी सिंह। जी हुजूर। ये कौन से ऋषि हुए उद्दालक और चंद्रवती? ये उद्दालक और चंद्रवती, हाँ। हमारे हिंदू धर्म में एक बहुत ही सपूत बेटा हुआ है, अच्छा। जिसका सम्मान से नाम लिया जाता है श्रवण कुमार। श्रवण कुमार। उस श्रवण कुमार के माता पिता थे। अच्छा, ठीक है। सुनिए। भाई। ऋषि उद्दालक और चंद्रवती का इस सारे जग में शोर हुआ। सीता कारण वो रावण भी उस पंचवटी में चोर हुआ। ओ सीता कारण रावण भी उस पंचवटी में चोर हुआ। एक घोर तपस्वी विश्वामित्र उरे मेनका पे मोर हुआ। वो धुंध ऋषि योजन गंधा दूर करके इश्क कमजोर हुआ। ओ धुंध ऋषि योजन गंधा ते करके इश्क कमजोर हुआ। वेद व्यास ते कौरव वंश की रै सोई हुई किस्मत जागी। ल्या बादशाह छुट्टी दे दे, मुकलावे की चिट्ठी आगी। चिट्ठी का पत्र पढ़ा, मेरे दिल में आनंदी छागी। बादशाह छुट्टी दे दे, मुकलावे की चिट्ठी आगी। बादशाह छुट्टी दे दे, मुकलावे की चिट्ठी आगी। और बादशाह, उस भगवान ने हर चीज का जोड़ा बना करके तैयार किया है। बिल्कुल। धरती आसमान का जोड़ा, भगत भगवान का जोड़ा, नर नारी का जोड़ा, नर नारायण का जोड़ा। सुनिए। ए रे भगत बिना, ए रे भगत बिना परमेश्वर सूना और सूना जीव शरीर बिना, घटा बिना बिजली सूनी और बादल सूना नीर बिना। ओ घटा बिना बिजली सूनी, बादल सूना नीर बिना। तकदीर बिना ततवीर नहीं, ततवीर नहीं तकदीर बिना। गुरु चंद्रलाल यो गृहस्थ आश्रम रै घर सूना हो बीर बिना। गुरु चंद्रलाल यो गृहस्थ आश्रम घर सूना हो बीर बिना। जिस घर बारी न बहू मिले, ओ घर बारी न बहू मिले, जणो निर्धन ने दौलत पागी। और बादशाह छुट्टी दे दे, मुकलावे की चिट्ठी आगी। अस्सलाम वालेकुम बादशाह सलामत। वालेकुम सलाम शेर खान। ये मामली है। शेर खान। हाँ। ये मामली क्या होता है? ये मामली मामला की बू। अच्छा। जोड़ा होता है। तो मिस्टर, मामला मामली कुछ नहीं है, पृथ्वी सिंह जो है वो छुट्टी जाना चाहता है। बादशाह सलामत, इस टाइम पे इमरजेंसी का टाइम है, हम नौजवान भर्ती करते हैं, कोई छुट्टी उट्टी नहीं है। अच्छा। और पृथ्वी सिंह छुट्टी जाएगा तो शेर खान भी छुट्टी जाएगा। अरे, तू किस बात की छुट्टी जाएगा? मेरे घर से अभी चिट्ठी मिली है। क्या चिट्ठी आई है? बीबी ने लिखा, प्राणनाथ जल्दी से जल्दी चले आओ, नहीं तो मैं 20 तारीख से रांड होने वाली हूँ। अरे बेवकूफ, तुम्हारे जीते जी तुम्हारी बीबी रांड कैसे हो सकती है? बादशाह सलामत, मेरे जीते जी तो पिछली साल मेरी माँ रांड होगी, मैं जीवता खड़ा हूँ, मैंने कुछ नहीं किया। अरे, तुम्हारा अब्बा जान मर गया होगा। और इससे पीछे मेरी बुआ रांड हुई, मैं जीवता खड़ा हूँ, मेरे को कुछ नहीं किया। तुम्हारा फूफा मर गया होगा। और मेरे जीते जी, हाँ, ये जगदीश ड्राइवर जी रिटायरमेंट होगा। अच्छा। ये भी तो रिटायरमेंट हो गया। क्या यार शेर खान, हाँ, क्या पागलों जैसी बात करता है? अस्सलाम वालेकुम पृथ्वी सिंह। राम राम, राम राम, राम राम। क्या बात? देखिए, हाँ। मैं जब भी आता हूँ, हाँ। ये हमारा मोहम्मडन शासन है। जी। मैं जब भी आता हूँ तो मेरे को अस्सलाम वालेकुम। अरे शेर खान, इतना बड़ा सिपहसालार होकर के और छोटी छोटी बातों पे तकरार करना चाहता है। ये क्या है छोटी? और क्या शेर खान? ये बहुत बड़ी बात है। देखिए, आप अपने धर्म में अल्लाह को मानते हैं, हम हमारे धर्म में राम को मानते हैं। ये सिर्फ कहने का, देखने का और आकार का फर्क है, बाकी वो शक्ति और माया एक ही है। जिसे हम राम कहते हैं, तुम उसी को रहीम कहते हो। हम जिसे कृष्ण कहते हैं, तुम उसी को नबी करीम कहते हो। हम जिसे शंकर भगवान कहते हैं, उसी को तुम बाबा आदम कहते हो। हम जिसे माता पार्वती कहते हैं, उसे तुम बीबी फातिमा कहते हो। हम जिसे बजरंग बली कहते हैं, उसी को तुम हजरत अली कहते हो। ये तो फर्क सिर्फ नाम का है भाई। पार्थ सिंह। क्या? चोर जार बदमाश ठग, हक के जाने दीन का। करोड़ी लाल में फर्क बता दे, बिहारी पैसे तीन का। पढ़ा नहीं कक्का भी उसे मालूम क्या स्वाद सीन का। ओहो। जो मूर्ख मति मंद भेड़ ना जाने, जाने राग बीन का। गधा। के जाणे पान स्वाद का, कुरड़ी का मरमी हो सै। बर्थ सिंह, कहिए। हमारे 5 साल के मुसलमान के बच्चे को नमाज पढ़ने का हक है। हक तो हमारे भी 5 साल के बच्चे को राम राम जपने का है। तुम्हारे तो बूढ़ू बूढ़ू को लेटरिन धोने का मालूम नहीं। अबे हट। ये राम का सौदा क्या है? म्हारे लेटरिन धोने का मालूम नहीं, लार थारे धोवे ना कोन्या। ये बहुत बढ़िया बात है, 15 किलो लीटर पानी खराब नहीं होता है। अच्छा शेर खान। हाँ। इन छोटी छोटी बातों को छोड़िए। आप किस चीज की छुट्टी जाना चाहते हैं? भैया, छुट्टी जाना चाहता हूँ कि मेरा मुकलावा है। बर्थ सिंह। हाँ। इस टाइम के ऊपर मुंह काला की कोई छुट्टी नहीं है। मुंह काला तो होगा तेरा। तो तेरा क्या है? मेरा तो गोणा है। अरे गोणा की कोई छुट्टी, तेरे बाप को जेली दे, खेत में भेज दे, चूल्हा का करवा, मूंग का करवा, गुआर का करवा, गोणा कर लेगा। अरे वो गोणा नहीं। तो? भाई, शादी के बाद पहली बार जब अपनी बहू को लाते हैं, उसे गोणा कहते हैं, मुकलावा कहते हैं, चाला कहते हैं, वो करके लाऊंगा मैं। भाई पृथ्वी सिंह। हाँ। भाई, मैं तो तुम्हारी इन हिंदुओं की बात बादशाह सलामत। पृथ्वी सिंह। छुट्टी चाहिए। बोलिए, कितने रोज की? कम से कम 6 महीने की छुट्टी तो होनी चाहिए ना। 6 महीने में कोई ट्रैक्टर की एजेंसी लेगा या कोई गैस एजेंसी लेगा? तन्ने बीच में बोलने तो मतलब क्या है? देखिए पृथ्वी सिंह। जी। इमरजेंसी का टाइम। आपको पता है कि जी। आपके बगैर हमारी सेना का, हमारे दरबार का काम नहीं चलता। हाँ। इसलिए आपको इतनी लंबी छुट्टी नहीं दे सकता। तो फिर मैं आपको केवल 15 रोज की छुट्टी दे सकता हूँ। सिर्फ 15 रोज की? बिल्कुल। कोई बात नहीं बादशाह सलामत, जब से मैं आपके दरबार में आया हूँ, मुझे बड़ा प्यार करते हैं। बिल्कुल। और आपके कहन को टाल नहीं सकता, इसलिए 15 दिन की छुट्टी मंजूर करता हूँ और 15 दिन के बाद दरबार में वापस आ जाऊंगा। अब मैं चलता हूँ। ठीक है, ठीक है। ठहरिए पृथ्वी सिंह, छुट्टी आपको सिर्फ 14 रोज की। सुन लो भाई। एन कैसे बीच में टांग अड़ाना, नहीं तो 14 में 15 में के फर्क हो गया? एक दिन का ही तो फर्क सै पड़ना, आप वाली टांग अरे, एक दिन को कब मानता है? एक पैर रखे, एक की आस नहीं है। एक सिफारिश से करोड़ों का नुकसान हो सकता है। बादशाह सलामत, ये हमेशा मेरे ऊपर जलता रहता है और मैं मंगल काम के लिए जाता हूँ, तकरार नहीं चाहता, इसलिए 14 दिन की छुट्टी भी मंजूर करता हूँ। शाबाश। पृथ्वी सिंह। हाँ। 14वां रोज से 15वां रोज होगा तो तो? तो? 1 लाख रुपए जुर्माना। बादशाह अकबर के जमाने में सज्जनों 1 लाख रुपए की शर्त रख दी। शेर खान, पहली बात तो बंदा लेट होगा नहीं, और लेट हो भी जाऊंगा तो तेरे को दरबार में 1 लाख रुपए दूंगा, चाहे मुझे ताजिंदगी दरबार में नौकरी करनी पड़े। पृथ्वी सिंह। क्या? मैं इनकी हिंदुओं की आदत को जानता हूँ। क्या? ससुराल में जा करके साली सपनियों से बात करना शुरू कर देंगे, शराब वराब पीना शुरू कर देंगे। इस टाइम के ऊपर अल्लाह की कसम, मेरे को शेर खान कहते हैं। हाँ, हाँ। तेरे वर्गा हिंदुओं के लौंडों को मैंने काफी नमाज पढ़ा करके छोड़ा। कोई बात नहीं, समय बताएगा क्या कुछ होता है। ठीक। बताते हैं। ध्यान करें। सज्जनों, दरबार से छुट्टी मिली और चल दिया राजकुमार, करता हुआ विचार, चलता चलता पहुंच लिया अपने उस बूंदीगढ़ दरबार। दरबार। बूंदीगढ़ में आ जाता है और विचार करता है कि छुट्टी मेरी सिर्फ 14 दिन की है, परिवार को इकट्ठा करूंगा, समय निकल जाएगा, इसलिए सिर्फ एक नाई को साथ ले जाकर के मुकलावा कर लाता हूं और परिवार का मुंह मीठा बाद में करवा दूंगा। इसी विचार से पृथ्वी सिंह नाई के घर पे जाता है। आहा, घर पे जाके देखे, नाई का दरवाजा बंद, नाई भीतर बैठा, भीतर तो आग ला राखी। पृथ्वी सिंह बाहर से आवाज लगाता है और भीतर से नाई कुछ अटपटा जवाब देता है। अरे ओ कक्कू! अरे काने ठोकू? तेरा घर काने ठोक, म्हारे डंड मांगे है। ओ नाई का। के बेटा गुसाई के? अरे बाहर आके बात कर। ओ बाहर कोनी आऊं मैं तो। क्यों? हैं? क्यों कोनी आवे बाहर? ओ काम लाग रह्यो सूं मैं तो। अरे कोकू नाई बोल यार, मैं कद का बाहर खड़्या सूं। अरे तेरी नान के छोरी होरी, मैं जापा में पड़्या सूं। हट, पागल, मर्द के जापा में सोया कर, बाहर आके बात कर। बाहर नहीं आ सकता, फंस के सुत्तक के सुता में। ओढ़ा लेण की आदत हो सै तेरे किसे उत्ता में। अरे बालकां के मूता में मैं सारी रात सड़्या सूं। अरे तेरी नान के छोरी होरी, मैं जापा में पड़्या सूं। तू बाहर आ जा, बाहर आके बात कर ले। एक रजाई नाई नान पर नौ बेटा 10 बेटी। इसे कसूते जाड्डे में क्यूकर तबीयत कर ली ढेठी? अरे सुकड़ता हुआ नान के पेटीकोट में बड़्या सूं। तेरी नाण के छोरी हो री, जापा में पड़्या सूं। अरे तू बाहर आके बात कर ले, दिमाग खराब मत करे, गर्मी में वैसे दिमाग खराब हो रहा मेरा। अरे नारायण, मन्ने छोड़ रे। ओहो, पृथ्वी सिंह। हाँ। अरे जजमान सुणावे। बड़ा नखरा करण लागा, तेरे ते तो लखन ही ठीक था। हैं, लखन तो ठीक कदे ही को सै। हैं? ये काफी देर होगी बाहर आवाज लगाते। भाई जजमान, या बता, तू छुट्टी आ रह्यो सै, मुसलमानां में नौकरी करता है? हाँ। मुसलमान तेरे को परेशान तो नहीं करते? नहीं, मुझे परेशान नहीं करते। तो यार, एक बोतल शातल ल्यायो हो तो दे रे, गर्मी की टेम सै। फौजियां का सबसे बड़ी दिक्कत या ही आवे, 6-7 महीना तो बेचारा छुट्टी आवे और गाम में बड़ेगा, ये बुढ़ड़िया राजी खुशी का समाचार भी पाछे पूछेगा। पहले न्यू कहेगा, छोरा कोई सिस्टी लाए हो तो दिए रे, खांसी हो रही। चिंता मत करे, नुहा दूंगा तने। अच्छा। फटाफट नहा धो के सेंट लगा के तैयार हो ले। कित्ती? मेरे सासरे चालना है। क्यों? मेरा मुकलावा करके ल्याणा है। अरे पृथ्वी सिंह, तू तो गलत टेम पै आगो भाई। के बात? अरे मैं तो आप तेरी काकी ने भी ल्याके छोड़ी है बाहर आली मोटर से। फिर के कहना चाहे तू? भाई, मैं तो मिल के आऊंगा। तू अच्छो बीरबानी को गुलाम सै। ओ बीरबानी गुलाम, तेरो बाप दादो को घणखरा बीरबानी का गुलाम सै। बीरबानी ने कम समझे सै। तो बात ही नहीं करी सके तैं। ना भाई, हम तो सीटां पे भी परे परे बैठ के आया सां। अटैची की ताली कोनी खोली। तू भीतर जाके बात कर ले, टाइम खराब मत करे। टाइम तो खराब तू कर रह्यो सै ना, मैं तो मिनट ही 5 पकड़ूंगो। ले फिर आजा, चाल। नहीं, नहीं, यो गयो अर यो आयो। मैं? तू बाहर न रह। ले तो फिर माइक यो ले। हेलो। सबको जी बळे सै भाई मेरा मठा का, नारायण बहुत स्वाद है। स्वाद वाई अच्छी, वाई सुथरी, वाई भूरी, वाई बढ़िया, वाई चिल्लू। चिल्लू। अचानक है स्वाद। सुबेदारनी, हवलदारनी, मास्टरनी, ड्राइवर। रे बोल जा मेरा सांसद। कन छेड़ी सर ऐंडी खवाड़ में, हैं? छरिये, क्या तमाशा कर रिया? आई कोनी जा, पहले उछाल रही है बस। जाओ, आ जाओ उड़े। अरे बोल जा। अरे लखन नाई की माँ बोल जा। अरे बोल जा म्हारी माँ। के बोल रहे हो? इतना आदमी के सामने माँ बोल रहे हो? अरे मैं मेरी माँ थोड़ी बताई सै। फिर? मैंने और रमा टाबरां की। तो टाबरां ने बीच में लेता? ये टाबर सुसराई बीच में डटे कोन्या, गुडालियां चाल सैं, कोई अठीन लिकड़ जा, कोई अठीन लिकड़ जा, डटे ही कोनी बीच में। बोलो के बात ही? तू न्यू कहा करे, तने कोई याद नहीं करे। हाँ। आज मैं पृथ्वी सिंह का मुकलावा करने के लिए जाता हूँ गढ़बूंदी। इब्बी। इब्बी। अरे बस, जगदीश, मेरा बड़ी डॉक्टर ना, तने बीरबानी मनान की बाण सै, कदे तेरे लिए रुसई जा, मनाई देंगा। अरे रोवा मत, आंख्यां में चुरड़ियां पड़ जांगा। चुरड़ियां आंख्यां में पड़ेगी? तो कित पड़े सैं? मन्ने के बेरो। तने वो छू आंख्यां में रहने दे। मेरी बात सुनो। हाँ। फिर तो रहने दो और बात लखन जी ने भेज दो। ना, लखन जी की पैर कोनी पड़ेगी, मने जाणो पड़ेगा लखन जी। जाणो ही पड़ेगो। और क्या? तो आ टाबरां को सलीको करके जाओ पहली। टाबर कित सै? ए सारा टाबर ही है। ये तेरा ही सै? हाँ। फिर बीरबानी सै मुर्गी फार्म है, बेटी के बाप इतना टाबर है। सुन ले, काम कर। इब मेरी गलती कोनी, थारी गलती है। हाँ, गलती ते मेरी थोड़ी सै, ज्यादा गलती तेरी सै। न्यू कर। हाँ। मेरी पुरानी कैंची ल्या। अच्छा, क्या करोगा अभी को? वो मेरे ब्याह में दी थी। अच्छा। अन टाबरां की चोटी काट कर मंदिर में चढ़ा दूंगा। फिर? फिर मांगेगा और खांगा, मेरा डंड मांगे सैं पाछे। आ, कोई इंतजाम करके जाओ। अच्छा, बता। और इसी बीच ये हमारे श्रीमान रतन सिंह जी कमांडो, सन ऑफ श्री राम भगत सिंह जी, खुंदरोट के वासी हैं, जो यहाँ इस बाबा के मंदिर में आए हुए हैं और अपनी तरफ से आज के इस कार्यक्रम में, बच्चे भाई, 11,000 रुपये बाबा के मंदिर में, 11,000 बाबा के मंदिर में। और 500 रुपये हमारी पार्टी के लिए, 500 रुपये पार्टी के लिए। और 500 500 रुपए लखन नाई के लिए। 500 रुपए लखन नाई के लिए। करते सभा बीच सन्मान। करते सभा बीच सन्मान। भाई, म्हारी भी ये प्रार्थना जी, खुश रखे भगवान। मन खुश रखे भगवान। और बैठो बैठो राख रमावे कंचन काया में। अम्बे कंचन काया में। अरे जोगी वे गोरे गोपीचंद बड़की वो बैठी छाया में। जोगी वे गोरे गोपीचंद बड़की वो बैठी छाया में। बैठ छाया में, बड़की बैठ छाया में। ओ जोगी वे गोरे गोपीचंद बड़की बैठ छाया में। ले नैन। हाँ। मेरी बात सुन ले। सुना दे। या नैन, ए गाम में फर्स्ट चांस में ल्यायो सूं या। हाँ, और बहुत बढ़िया लड़का है। मैं 1 लाख मेरा। अच्छा। मेरे बच्चे 12-13। अच्छा। ले संभाल तेरा डेरा, ठहरूं आज नहीं। ले थाम तेरा डेरा, ठहरूं आज नहीं। अरे हो बच्चों के पिताजी, हो मेरे आधे अंग के साजी, हो आप में हो या राजी, घर में नाज नहीं। हो आप में हो या राजी, घर में नाज नहीं। 1 लाख तेरा, बच्चे 12-13, संभाल तेरा डेरा, ठहरूं आज नहीं। आमदनी कम खर्चा ज्यादा, इसी फिक्र में सूखी। ओ कई कई दिन से मिले से रोटी, वा भी लूखम लूखी। ओ सारे दिन में मिले दो रोटी, वो भी लूखम लूखी। और तेरी भूखी मरे लुगाई, वो तू करता नहीं कमाई। ओ बेशर्म ननद के भाई, तेरे लाज नहीं। ओ ले थाम तेरा डेरा, ठहरूं आज नहीं। 1 लाख मेरा, मेरे बच्चे 12-13, ओ थाम तेरा डेरा, ठहरूं आज नहीं। थाम तेरा डेरा, मैं ठहरूं आज नहीं। जब तक था कंवारा, मेरा ढंग था अमीरों जैसा, जब से तू मेरे पल्ले पड़गी, पास रहा ना पैसा। ओ जब से तू मेरे पल्ले पड़गी, पास रहा ना पैसा। तन्ने कैसा गजब ढहाया, मेरे जी ने कुटुम बढ़ाया रे, परिवार नियोजन करवाया, इलाज नहीं। ओ थाम तेरा डेरा, ठहरूं आज नहीं। 1 लाख मेरा, ओ मेरे बच्चे 12-13, थाम अपना डेरा, ठहरूं आज नहीं। ओ ले थाम अपना डेरा, ठहरूं आज नहीं। हो दोष बताओ बीरों का, तुम करते मर्द जुल्म। हो परिवार नियोजन अपनाए बिना, कैसे होंगे बच्चे कम? परिवार नियोजन अपनाए बिन म्हारे कैसे होंगे बच्चे कम? हम तुम पे जोर होंगे, नियोजन के चोर होंगे, हो जाने कितने क और होंगे। तेरा डेरा ठहरूं आज नहीं। बोले थाम तेरा डेरा ठहरूं आज नहीं। कह चंद्रलाल मिल बच्चों के तू हुई फिरे थी अंधी, लंबी लार देख बेटों की क्यों होगी शर्मिंदी होए। लंबी लार देख बेटों की क्यों होगी शर्मिंदी। मेरी नसबंदी करवा दे, चाहे एनएसवी करवा दे, अरे कती मने कटवा दे, मैं नाराज नहीं। बोले थाम तेरा डेरा ठहरूं आज नहीं। मेरी बात सुनो। हाँ? जा तो आओ, लेकिन तावळा आइयो। तावळा की बात सै। हाँ। एक पग धरे की आस कोन्या। क्यों? कित एक्सीडेंट होके मर जाऊं। अइयां क्यों बोलो? तो तू बोले के तू गैल से म्हारी इज्जत डैठ दी। कइयां? मैं मर भी जाऊं। हाँ। तो चाल के रियो चूड़ो मेला भाई जगदीश पे फोड़ दिए। अच्छा, कैंप लाग रहे माजरी। ये जगदीश जी 100 रुपये पहले दे चुके हैं और 50 रुपये और देते हैं। बार बार धन्यवाद। ठीक है, तावळा आइयो। ये ड्राइवर जगदीश जी। तावळा। हाँ। तो न्यू करिए। हाँ। मैं ना हूँ। अच्छा। इतने यो सै गाम डीखवाड़। अच्छा। अपनी साइकिल मार के बाहरली भीतर कूणा में बैठी रहिए। बाहर भीतर किते मत लिकड़िए। बाहर भीतर कोन जाऊं? ना। तो लुगाई ने सौ काम होवे है। अरे के काम है लुगाई ने? पाणी ल्याणो, गोबर गेरणो, लकड़ी ल्याणो। तू गोबर ही मत गेरिए। क्यों? ना, गोबर मत गेरिए। तो यहाँ के निमटण ने भी बाहर कोन जाऊं? अरे तू अपना कूणा बैठ लिए, मैं क्या पे गेर दूं? है बावली, बाहर मत जाए। ठीक है, तावळा आइयो। अच्छा, तावळा आऊंगा। लावा के रे, लगावा के। लगाई दे भाई। जल्दी कर फिर। हाँ। और मैं सूं नादान बच्चा। बिल्कुल। और बुजुर्ग आदमी कन कोई बैठे तो बढ़िया शिक्षा की बात लेनी चाहिए जो जिंदगी में काम आवे। काम आवे। न्यू बता। हाँ। ससुराल में, रिश्तेदारी में कैसे जाना चाहिए? भाई, रिश्तेदारी में बटेऊ वो होना चाहिए। कैसा? जैसे हम हमारे देवता की इज्जत करते हैं। ओहो, जैसे देवता को अच्छा शब्द नहीं बोल सकते, हाँ। देवता को पैर नहीं लगा सकते, ऐसा स्वभाव होना चाहिए। बिल्कुल, कदे वे तेरी साली आवे, हाँ। अरे कदे उन्हें देख के मुंह पाड़ दिया खेल बरगो, हाँ, मुंह का रुमाली राखिए। मुंह का रुमाली रखूं? और क्या? मतलब बोलना नहीं? ना। चल, नहीं बोलूंगा। चलना फिर? चल। चल। थोड़ी मोटी आवाज में। सजना नाई पृथ्वी सिंह चल दिए तो गाते खुशी का राग, और चलते चलते पहुंच लिए बुंदेलखंड के जनाने बाग। पृथ्वी सिंह, हाँ। ये उनका बाग आ गया है। अच्छा। तो मैं बाग के भीतर जाऊं और तू बाहर ने खड़े रहे। भाई, आवाज ने संभाले ने। बाग के पास में पहुंच जाते हैं। हाँ। पृथ्वी सिंह। जी। मैं अंदर बाग के जाऊं सूं, तू बाहर ने खड़े रहे। सजनों, उस जनाने बाग के अंदर जिस लड़की का मुकलावा करने के लिए गए थे, वही लड़की किरणमयी आई हुई थी। नाई बाग के अंदर जाता है और वो सखियां उस नाई का कैसा सम्मान करती हैं, स्वागत करती हैं। चलो। एक बात बता। हाँ। तू बाग के भीतर जागा। हाँ। और मैं? तू बाहर ने खड़ो रहे। मेरे साथ कौन सी चोटता रहे यार? के बात? तेरे घरां का आया तो बोले बाहर खड़ा हो जा। अच्छा। उरा आया तो कैसे बाहर खड़ा हो जा? भाई, मैं भिड़ता है रावळा में कह के घाल दूं, काम तो काम का बड़ बने वो। चल कोई बात ना, जा। ठीक है। हाँ। Hello, hello. हाँ बहन, नमस्ते। हाँ, नमस्कार, कहो। हाँ बहन, नमस्ते। ओ, नमस्ते बेबी। देखो, तीजों का त्योहार है। जी। और मस्त महीना सावन का है। सावन की बहार है। बिल्कुल। अच्छा। और तेरा क्या विचार है, घूमने के लिए रथ तैयार है? बिल्कुल, एक काम कीजिए, आज हम अपने बाग में चलेंगे। हाँ। हाँ, तो सभी चलिए और गाते बजाते चलेंगे। हाँ जी, क्या बात है। हेलो। और मंगल गालियो। हो। दी जो काती वार सखी झूलण चालियो। हो मंगल गा लियो, हो पींग ठा लियो। तीजों का त्योहार सखी झूलण चालियो। हो मंगल गा लियो, हो पींग ठा लियो। तीजों का त्योहार सखी घूमण चालियो। ओ सखियां का लारा सारा बाग में पड़्या। हूर काढ जान भगवान ने घड़्या। बुलबुल के साथ छा बच्चा निंगा में पड़्या। हो जवानी की लहर जहरी नाग सा लड़्या। यो कौन से खड़्या बाग में, यो कौन से खड़्या, इसते बतला लियो। तीजों का त्योहार सखी झूलण चालियो। हो मंगल गा लियो, हो पींग ठा लियो। तीजों का त्योहार सखी घूमण चालियो। ओ कट्ठा घनघोर जोर बादल बोल रहा। हो बाग में पपैया करता क्यारी डोल रहा। ओ सावन की हिलोर पर पंख खोल रहा। हो जोबन का उमंग रंग जुल्म तोल रहा। यो कौन बोल रहा बाग में, कौन बोल रहा, इस तेरे देख भालियो। तीजों का त्योहार सखी झूलण चालियो। हो मंगल गा लियो, हो पींग ठा लियो। तीजों का त्योहार सखी घूमण चालियो। ओ नृत्यकार सखी आवा छट छट के। हो गाओ और बजाओ बोरी बोरी मटके। और तेरे घाघरे की झोल पड़े डट डट के। हो धीरे धीरे पैर धरो डट डट के। ओ तेरा पल्लू लटके, तेरा पल्लू लटके, इसने छेम वालियो। तीजों का त्योहार सखी झूलण चालियो। ओ मंगल गा लियो, पींग ठा लियो। तीजों का त्योहार सखी झूलण चालियो। ओ गुरु मंगल चंद के छंद की टेक संद की। हो रागनी कमाल चंद्र लाल बंदगी। गर्मी में बेचैन मेरी काया रंदगी। हो सुन सुन के नदान मेरी जान बिंदगी। लगो थोड़ी जिंदगी, या से थोड़ी जिंदगी, इसमें खेल खा लियो। और तीजों का त्योहार सखी झूलण चालियो। मानस, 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 मानस। अरे, जनाने बाग में मर्द मारो, कर दो दर्द। ओ बेबे, मन्ने नहीं बता। ए छोरिया बेटी के कड़ो, तेरे कोई मोट्यार देखड़ो से कोन्या। ओ भाण, मन्ने नहीं बता। हाँ। गेट के ताला लाग रहा। बिल्कुल। इतना ऊंचा डंडा। हाँ। यो कित के बड़्या? ये मैं तो गैलड़ी मोरी के मां के बड़्यो सूं। अच्छा। देखिए, आप कौन हैं? ये छोरिया बेटी काढ़ो। देखिए, ये जनाना बाग है, यहाँ पर मर्द नहीं आ सकते। ए छोरियो, जनानो बाग सै। हाँ। तो कोई पिछाण करनी चाहिए। बाहर बोर्ड लाग रहा है कितना बड़ा। और कोई पढ़्योड़ो ना हो। तो किसी से पूछ ले। कोई कने ना हो। बिगर पूछे क्यों आवे? आणा जरूरी हो। अच्छा। छोरियो, तम गलती में चालो सो। फिर? अगर जनाना बाग सै, हाँ। तो तने लिखणे की जरूरत नहीं थी। फिर क्या करना चाहिए था? के तो तने या घाघरी टांग देणी चाहिए। अच्छा। के तने या चाल की टांग देणी चाहिए। बिल्कुल। अर नहीं तने लाल कब्जो टांग देणो चाहिए। तो लाल कपड़ा से आदमी रुक जाएगा के? अरे बावली, लाल कपड़ा से रेल रुक जा, मोट्यार की औकात के। देखिए। कौन हो आप? कौन है आप और बाहर जाइए। मैं? जी। हाथ जोड़ो। जी हाँ। बोलो। जी। जी। जा। जा। जी। यो पागल लागे सै। पागल ही सै। एक बात बता, हाँ। तन घर में भी न्यू ही बोलेंगे? ये घर में तो ठीक ठाक बोले सैं। तेरी माँ? माँ बेटो। भाण? भाण भाई। और बाकी? बाकी लुगाई। यो पागल है, बाहर चलो आप। ए तेरो जीजो आ रह्यो सै। कौन? पृथ्वी सिंह। अच्छा, नेग में थे के लागो हो? नेग में तो मैं उनको काको लागू सूं। ओहो। हाय मेरी माँ, समधी ने तो मेरा मुंह ही देख लिया। ओहो, समधन के है, अभी गरम गोली पड़ी है भाई। देखो जी, थारे लागी तो कोनी ना? समधन लागी तो लागी, के मल्लम पट्टी करे सै। मैं तो थाने पिछाणी भी कोन्या। तू के पिछाण, तेरी छोरी का ब्याह में आया था। हाँ। अर तेरे तूफान आ गया था। बिल्कुल, आंधी तूफान तगड़ो आयो थो। तेरे के इसका मेंटल टूट गया था। हाँ। जै तूने बोली समधी मेंटल बांध ना। मेंटल बांध ना। नहीं तो मैं मेंटल बांध दो। हाथ मत लगाओ, हाथ तो मैं थारा समधी को लगाण दूं। समधी बावळो सै, नहीं तो हाथ के कोन लगाण द्यां। तो फिर मैंने गैस में हवा मारी मेंटल बांध के। हाँ। दे पंप, दे पंप, देखे। दे पंप। जब तूने बोली देखे समधी, कदे टंकी पाट जा। अच्छा, वो टंकी पाट सै तो। हाँ, वो टंकी पाट। एक बात बताओ। हाँ। वो म्हारा बटेऊ कित सै? वो बाग के बारने। बाग के बारने के करे है? वो मूसा का बिल में आंगली दे रखी है। क्यों? साला कुबद्दी सै न्यू। एक काम करो, बनादर का सहित महलां में लेकर आओ। तो फिर चावल चढ़वा, गीत गवा। अच्छा। और घी खांड घलवा अर मेरा हाथ टिक। और निवेदन करूंगा श्रीमान राम भगत जी से, राम भगत सिंह खुंदरोट जहां भी हैं, वो एक बार मंच स्वागत कर रहे हैं, सम्मान कर रहे हैं, और आपसे निवेदन है कि एक बार तालियों से स्वागत करें, सम्मान करें। आप भी बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। क्योंकि अपनी मेहनत की कमाई से दान देना हर एक के बस की बात नहीं होती है। वीर तो कई होते हैं,